कलकत्ता पुलिस जौन बिया अनाधुन फायरिंग करत रहलसिया। उ एगो गोली जाके कोनो महिला के लाग गेलटे, लेडीज़ के उ स्पॉट डेथ हो गेला। एकरा से पहले पब्लिक कुछ करे, ओकरा से पहले जौन पुलिस के हाथ से महिला के मौत भइलटे उ पुलिस अपने आप के गोली मार लेलस। ये लिए और बड़ा बवाल हो गेलटे और पूरा। नमस्कार प्रणाम, हम बिट्टू बाबू। आज बहुत दुख के बात बा कि हमार टिकट भइल 13 तारीख के टिकट कैंसिल हो गेला। कलकत्ता में बानी, कलकत्ता से बिहार के टिकट भरला, टिकट कैंसिल हो। काहे टिकट कैंसिल भइल एकर कारण बाटे कलकत्ता में दंगा फसाद चलत बाटे, काफ़ी धुआंधार दंगा फसाद चलत बाटे। और जहाँ बानी माल तो सब पोचा हो गल, पैसा सब नुकसान, बहुत माल पूरा पोचा हो गल बाटे। हम दिखा देवे के चाहत नहीं, बैक कैमरा नहीं खे ऊपर देख सकते नहीं। कहीं आम के पेटी है, मैं पेटी पूरा बर्बाद हो गई। कैसे एको कस्टमर बाजार में नहीं खाने, एगो कस्टमर बाजार में नहीं खा। भाई कटहल है और उन्हें तरबूजों का हालत दिखा देते हैं, का हाल बाटे। आदमी सोचत लगे बेच उच के आराम से चल जाई बिहार। तरबूजा का दाग ही देते, सब दाग होता, माल सब नुकसान होता टे। यहाँ बहुत दंगा फसाद चलत बाटे, बहुत तेजी में मारा मारी होता टे, पूरा धुआंधार। यहाँ एगो ऐसा कांड भइल बाटे जौना के बात हम बतलावत तनी कि कलकत्ता पुलिस जौन बिया अनाधुन फायरिंग करत रहलसिया। उ एगो गोली जाके कोनो महिला के लाग गेलटे, लेडीज़ के उ स्पॉट डेथ हो गेला। एकरा से पहले पब्लिक कुछ करे, ओकरा से पहले जौन पुलिस के हाथ से महिला के मौत भइलटे उ पुलिस अपने आप के गोली मार लेलस। ये लिए और बड़ा बवाल हो गेलटे और पूरा ट्रेन व्रेन से लेके और आग उग सब लगता, हवड़ा में आग लगल तो सब चीज़ बंद हो गई बाटे। और देख कब ले दंगा फसाद चले लटे, भगवान जाने का बताई। हमरा खातिर तो बहुत दुख के बात बाटे। पहले तो नुकसान हो गल, बहुत काफ़ी ज़्यादा के नुकसान हो गल, सब माल पोचा हो गल। कैसे कि जब गोली बम चलत बाटे कोलकाता में तो कोई कस्टमर दुकान में थोड़े आई। और दूसरा बात कि हम जहाँ बानी हम सिंगल अकेले बानी, यहाँ दूसर कौनो लोग नहीं खेटे। एगो दूगो लोग जौन बाटे वो भाग भाग के एने दौड़ा दौड़ी होता, भागा भागी होता टे। तो चाहनी है कि हम अपन बात रोरा लोग के बतला दी, कैसे कितना आदमी हमारा वेट करतलन, इंतजार करतलन कि 13 तारीख के बिटुआ आवे वाला बाटे। तो देखा अगर टिकट तो कैंसिल करही के पड़ी, डेट आगे बढ़ावे के पड़ी। कैसे कि ये स्थिति में कहीं जाए लायक नहीं खे। आप पूरा दुकान उकान सब होने जला ताड़ी से का मतलब बहुत मुसीबत में आदमी बाटे। जैसे ही ये मुसीबत से छुटकारा हो वैसे ही हम आए।